बुलेटिन का आगाज करते हैं अहम तरीन खबर से। ईरान जंग खत्म करने के करीब है, लेकिन एक हफ्ते से ज्यादा वक्त लगेगा। अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप का दावा, कहा ईरान की तवील अरसे तक एटमी हथियार बनाने की सलाहियत खत्म कर दी। नेवी के 51 जहाज तबाह कर दिए। मीज़ाइल और ड्रोन सलाहियत महदूद कर दी। जमीनी फौज भेजने का इरादा नहीं। अमरीकी सदर का नए सुप्रीम लीडर के इंतखाब पर नागवारी का इजहार, कहा मुश्तबा खामनेई के इंतखाब पर मायूसी हुई, इससे ईरान में सूरत हाल नहीं बदलेगी। हम ईरान का ऐसा सदर चाहते हैं जो दुनिया के लिए अच्छा हो। अमरीकी सदर ने कहा ईरान के पड़ोसी ममालिक गैर जानिबदार थे, लेकिन एक हफ्ते से ज्यादा वक्त लगेगा। अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप का दावा, कहा ईरान की तवील अरसे तक एटमी हथियार बनाने की सलाहियत खत्म कर दी। नेवी के 51 जहाज तबाह कर दिए। मिसाइल और ड्रोन सलाहियत महदूद कर दी। जमीनी फौज भेजने का इरादा नहीं। अमरीकी सदर का नए सुप्रीम लीडर के इंतखाब पर नागवारी का इजहार, कहा मुश्तबा खामनेई के इंतखाब पर मायूसी हुई, इससे ईरान में सूरत हाल नहीं बदलेगी। हम ईरान का ऐसा सदर चाहते हैं जो दुनिया के लिए अच्छा हो। अमरीकी सदर ने कहा ईरान के पड़ोसी ममालिक गैर जानिबदार थे, फिर भी उन पर हमला किया गया। ईरान जंग खत्म करने के करीब है, लेकिन एक हफ्ते से ज्यादा वक्त लगेगा। अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप का दावा, कहा ईरान की तवील अरसे तक एटमी हथियार बनाने की सलाहियत खत्म कर दी। नेवी के 51 जहाज तबाह कर दिए। मिसाइल और ड्रोन सलाहियत महदूद कर दी। जमीनी फौज भेजने का इरादा नहीं। अमरीकी सदर का नए सुप्रीम लीडर के इंतखाब पर नागवारी का इजहार, कहा मुश्तबा खामनेई के इंतखाब पर मायूसी हुई, इससे ईरान में सूरत हाल नहीं बदलेगी। हम ईरान का ऐसा सदर चाहते हैं जो दुनिया के लिए अच्छा हो। अमरीकी सदर ने कहा ईरान के पड़ोसी ममालिक गैर जानिबदार थे, फिर भी उन पर हमला किया गया। अहम खबर से आपको आगाह करे हैं अमरीकी सदर के हवाले से। उनका कहना था कि ईरान जंग खत्म करने के करीब है, लेकिन एक हफ्ते से ज्यादा वक्त लगेगा। कहा ईरान की तवील अरसे तक एटमी हथियार बनाने की सलाहियत खत्म कर दी। नेवी के 51 जहाज तबाह कर दिए। मिसाइल और ड्रोन सलाहियत महदूद कर दी। जमीनी फौज भेजने का इरादा नहीं। अमरीकी सदर का नए सुप्रीम लीडर के इंतखाब पर नागवारी का इजहार, कहा मुश्तबा खामनेई के इंतखाब पर मायूसी हुई। Very close to finishing that. On Iran, you called it an excursion. You said it would be over soon. Are you thinking this week it will be over? No, Are you talking but soon. about days? I think soon. Okay, and with respect Very to soon. Everything they have is gone, including their leadership. In fact, there are two levels of leadership. So we're winning very decisively. We're way ahead of schedule. Most of Iran's naval power has been sunk. It's on the bottom of the sea. It's almost 50 ships. I was just notified it's 51. Their missile capability is down to about 10%, maybe less, and 83% drop in drone launchers. They attacked their neighbors, and their neighbors were largely neutral, or at least weren't going to be involved. If you look at Saudi Arabia, you look at UAE, Qatar, and others. But they were strong and they were smart. Iran's a very powerful country. They were going to take over the Middle East. If we did not hit them, they were going to take over the Middle East. We could call it a tremendous success right now as we leave here. I could call it, or we could go further. The big risk on that war has been over for 3 days. Basically, I can see that they will no longer have any capacity whatsoever for a very long period of time of developing weaponry that could be used against the United States, Israel, or any of our allies. You know, I was disappointed because we think it's going to lead to just more of the same problem for the country. So I was disappointed to see their choice. We don't want another president that maybe wouldn't be willing to do what I'm willing to do for the good of the world. जंग कब बंद होगी ये अब हम तय करेंगे। खित्ते में सब महफूज होंगे या कोई नहीं होगा। ईरान की पासदाराना इनकलाब का अमरीकी सदर के बयान पर रद्द अमल। तर्जुमान ने कहा ईरान से मुतालिक अमरीकी सदर की बातें मुज़क्का खेज़ हैं। हमले जारी रहे तो खित्ते से तेल बरामद नहीं होने देंगे। ईरानी नायब वज़ीर ख़ारजा ने कहा फ्रांस, चीन और रूस समेत कुछ ममालिक ने सीज़ फायर के लिए हमसे राबिता किया है। जंग बंदी के लिए हमारी पहली शर्त जारहियत का खात्मा है। ईरानी वज़ीर ख़ारजा अब्बास इराक़ची का कहना है अमेरिका के साथ दोबारा मुज़ाकिरात एजेंडे पर नहीं, खित्ते में कशीदगी के ज़िम्मेदार अमेरिका और इसराइल हैं। ईरान पर मुसल्लत जंग में हमारी कार्रवाइयाँ दिफाई हैं। अमरीकी सदर के जंग जल्दी खत्म करने के बयान के बाद आलमी मंडी में तेल की कीमतें कम होना शुरू। क्रूड ऑयल की कीमत $100 से नीचे आ गई। अमरीकी खाम तेल की कीमत में 9% कमी, फी बैरल $86 पर पहुंच गया। बरतानवी ब्रेंट क्रूड ऑयल भी $119 तक पहुंचने के बाद $89 पर ट्रेड करने लगा।
ایران پر حملے کے بعد تیل کی قیمتیں بڑھنے کا معلوم تھا. ایران نے تیل کی ترسیل بند کرنے کی کوشش کی تو شدید حملہ کریں گے. امریکی صدر ٹرمپ کی ایران کو وارننگ, کہا آبنائے ہرمز محفوظ گزرگاہ رہے گی. تیل کی قیمتیں توقع سے کم رہی. Knew oil prices would go up if I did this, and they've gone up probably less than I thought they'd go up. Epic Fury were also focused on keeping energy and oil flowing to the world, and I will not allow a terrorist regime to hold the world hostage and attempt to stop the globe's oil supply, and if Iran does anything to do that, they'll get hit at a much, much harder. Hormuz is going to remain safe. We have a lot of Navy ships there. When the time comes, the U.S. Navy and its partners will escort tankers through the strait if needed. We're also waiving certain oil-related sanctions to reduce prices. خطے کی کشیدہ صورتحال کے باعث وزیر اعظم شہباز شریف کو کفایت شاری اقدامات کا اعلان. اہم فیصلے کر لیے گئے. آئندہ 2 ماہ کے لیے سرکاری محکموں کی گاڑیوں کو ملنے والے ایندھن میں 50% کمی. سرکاری محکموں کی 60% گاڑیاں گراؤنڈ. وفاقی کابینہ کے تمام ارکان 2 ماہ کی تنخواہیں نہیں لیں گے. ارکان پارلیمنٹ کی تنخواہوں میں 25% کٹوتی ہوگی. گریڈ 20 اور اس سے اوپر کے وہ تمام افسران جن کی تنخواہیں 3 لاکھ روپے سے زیادہ ہے, ان کی 2 دن کی تنخواہ کاٹی جائے گی. وزیر اعظم, گورنرز, وفاقی وزراء اور صوبائی وزراء, مشیران, سرکاری افسران کے بیرون ملک دوروں پر بھی پابندی عائد کر دی گئی ہے. رواں ہفتے کے آخر سے تمام اسکولوں کو 2 ہفتوں کی چھٹیاں دی جا رہی ہیں. سرکاری اور نجی شعبے میں 50% اسٹاف ورک فرام ہوم کرے گا. ہفتے میں 4 دن کام ہوگا. آئندہ 2 ماہ کے لیے سرکاری محکموں کی گاڑیوں کو ملنے والے تیل میں 50% فل فور کٹوتی کی جا رہی ہے. ایمبولینسز اور عوامی استعمال والی بسیں شامل نہیں ہیں. آئندہ 2 ماہ کے لیے تمام سرکاری محکموں کی 60% گاڑیوں کو بند کیا جا رہا ہے. آئندہ 2 ماہ کے لیے کابینہ کے ارکان, وزراء, مشیران اور معاونین خصوصی تنخواہ نہیں لیں گے. ارکان پارلیمنٹ کی تنخواہوں میں سے 25% کٹوتی کی جا رہی ہے. 20 گریڈ اور اس سے اوپر کے ایسے افسران جن کی تنخواہ 3 لاکھ سے زائد ہے, ان کی 2 دن کی تنخواہ کی کٹوتی کر کے عوامی ریلیف کے لیے استعمال کی جائے گی. تمام سرکاری محکموں کے تنخواہوں کے علاوہ کیے جانے والے اخراجات میں 20% کمی کی جا رہی ہے. سرکاری محکموں میں گاڑیوں, فرنیچر, ایئر کنڈیشنرز اور دیگر اشیاء کی خریداری پر مکمل پابندی عائد کر دی گئی ہے. وفاقی و صوبائی وزراء, مشیران اور معاونین خصوصی اور سرکاری افسران کے بیرون ملک دوروں پر بھی مکمل پابندی عائد کر دی گئی ہے, سوائے ان دوروں کے جو ملکی مفاد کے لیے انتہائی ناگزیر ہیں. یہ پابندی وزیر اعظم, وزراء اعلیٰ اور گورنرز پر بھی عائد ہوگی. ٹیلی کانفرنسنگ اور آن لائن میٹنگز کو ترجیح دی جائے گی. سرکاری عشائیوں اور افطار پارٹیز پر بھی مکمل پابندی. سرکاری اخراجات میں کمی کے لیے سیمینارز اور کانفرنسز ہوٹلوں کی بجائے سرکاری جگہوں پر منعقد کیے جائیں گے. سرکاری اور نجی شعبے میں انتہائی ضروری سروسز کو چھوڑ کر باقی تمام جگہوں پر 50% گھر سے کام کرے گا. ہفتے میں صرف 4 دن دفاتر کھولیں گے. 1 اضافی چھٹی دی جا رہی ہے. اس کا اطلاق بینکوں پر نہیں ہوگا. صنعت, زراعت کے شعبوں پر بھی ورک فرام ہوم اور ہفتے کی 1 اضافی چھٹی والے فیصلوں کا اطلاق نہیں ہوگا. تمام اسکولوں کو رواں ہفتے کے آخر سے 2 ہفتوں کی چھٹیاں دی جا رہی ہیں. ہائر ایجوکیشن کے تمام اداروں میں فوری طور پر آن لائن کلاسوں کا آغاز کیا جا رہا ہے. مفاد پرست عناصر, ذخیرہ اندوزوں اور پیٹرول اور ڈیزل کے ناجائز منافع خوروں کو خبردار کرنا چاہتا ہوں کہ اس صورتحال سے وہ ہرگز ناجائز فائدہ حاصل کرنے کی کوشش نہ کریں.